अरे ओ लाट साहब, के मान रहा तू अपने आप ने? देख के वा धुरंधर फिल्म, रामायण डकैत मान रहा है के? तन्ने मार के दाब देंगे वह। क्यों खसी पाड़दा चाल्या कर किसे गल्ला? दाबेंगे, घर ना बैठा रह, कदे बोल्या मेरे कानी किते जाके? जायज बात तो बोल्या करूं मैं, तेरी ढाल कोनी मेरी आदत बात बात पर लड़के चलना। मैं अगले घरां जा जा के खुंड बजाऊं हूँ। और तो फिर किमे बात थी ना चीत थी, साइड ना दे थे तेरे ती, 2 मिनट सबर कर ले रे। सबर करूँगा ना, तो यो काम कोनी होना था। इब देखिए, सब ने साइड देंगे भाज भाज के। किस गैल माथा मारो थम? पहले तो यो सिर पर चढ़ा लिया, इब इसने समझाओ हो। के समझाणा हो सा, बेहुदा सै, काना पर को टालण लाग रहा, बातां ने उल्टे जवाब दे सै। माड़ी मोटी शर्म तो सै कोनी ने, नू कोनी कि मैं काम धंधा लाग जाऊं, टेम सर आऊं, किते बाहर टेम सर जाऊं। यो सारे काम सीधे करण लाग जागा। मेरी बेबे ने ब्याह दो इसके। बहुत सुथरी बात करी। तो गलत भी के सै इसमें? तो गलत है या, मन्ने पसंद है कोनी वा। ओ, तेरा भला हो जा तेरा। कोई और का परा सै। महारानी विक्टोरिया ले आओगा के और तू? भाई किसी ए आओ, तेरा जिसा काला टिक्का तो ल्याऊं कोन्या, मेरे तो नजर ए लाग लेगी, लोगां की लागेगी तो। अरे बावळा, तू के जाणे सांवळा रंग के बारे में? जिस दिन की आई है ना, घर में मौज हो रही सब क्यां की चीजां की, इतनी भाग आली है। और रंग तो भाई दो ही बनाए हैं परमात्मा ने, एक काला और एक जमा काला। मौज हो रही है अपने तो। जब मेरी बड़ाई होगी हो तो मेरी इस बात पे भी गौर दे लियो, इसके परथावे की बात करूँ हूँ। तो कर ना तू, राजी हूँ मैं तो। तो राजी रहेगा। बेरा पाड़ लिए एक बरे, कदे बेरा लागे तेरे घर में घुसकुण बन रही है। किमे कोनी बन रही। सुन, इसने कहण दे, तेरी माँ तै बात कर, बतला घरां, जिबे काबू में आओगा, नाथ कर लेगी इसका। और उसकी कम से कम सुनेगा तो सही। बस सुनना आसान ढंग है। तीसरे दिन माथे लाल करवाया हुआ, करया हुआ, के तुक सै इन बातां का बता। तो तुक तो इस बात का भी ना था, आज मैं तने काली दिखण लाग गई। अरे मजाक करूँ। रहने दो, मजाक करूँ हूँ। अरे काली कोन तू, जान सै अपनी। के हो गया? के होता, बताई थी तेरे तै। घर के रिश्ता देखण की कह है मेरा, और लागे करे देंगे, तो फिर अपना मिलना ठीक कोनी। के बात? कोई और पसंद आ गई के? किसी बात करे है यार, मैं 4 साल तै तेरे गेल्या दोस्ती में हूँ, मैं तेरे गेल्या आगे कोनी बढ़्या, और कोई पसंद आ सके मन्ने? ये तो जो घर के करेंगे ना, वो ही मंजूर है। तो ये तो दोस्ती में है, पर मैं तो प्यार करूँ इतने साल तै तेरे तै। किसे गैल ब्याह ना करना, ब्याह करेगा तो सिर्फ मेरे साथ। किसी बात करे तू? सही कहूँ मैं। तन्ने पहले कोनी कही कदे मेरे तै? तो ईब कह दी, ईब के देर होगी? और घर के जिक्रा ही तो करे तेरा घर रिश्ते का, रिश्ता पक्का तो कोनी होया है ने, मना कर दे उनने, बता दे मधु पसंद है मने। नू बताई जाया करे के, जड़ा मेरे घर के रिश्ता करे है ना, उड़ा देखा देखी ना चाले। सिर्फ एक ऑर्डर पास होगा मेरे भाई का, और सीधा ब्याह होगा। ये बेफजूल की बात मेरे समझ में ना आंदी। मन्ने तो नू सोची थी सारी जिंदगी तेरे साथ बिताऊंगी, और मेरा तो कोई सपना भी कोनी जिसमें तू ना हो। अर मन्ने तेरा कदे सपना ही कोनी आया, और ना मन्ने कदे सपना में नू सोच राखी। तेरे खातर बेफजूल की बात होंगी, मेरे खातर घर के पहले हैं। तो मैं कित हूँ? बता दी ना मन्ने तेरे तै, मन्ने दोस्ती तै न्यारा कुछ ना सोचा तेरे बारे में। अर मन्ने प्यार तै अलावा तेरे बारे में कुछ ना सोचा। प्लीज, नू छोड़ के ना जा मन्ने, मैं मर जाऊंगी सच में, जी ना पाऊंगी तेरे बिना। कोई किसे खातर ना मरदा, और ना किसे का बिना मरदा। ये प्यार प्यूर है ना, सब बकवास की बात सै। ये और छोरी आले चोचले ना, मेरा आगे करके ना दिखावे। या बात कति सही कही तने, और छोरियां की ढाल कोनी मैं, सबूत दूंगी। अरे पागल हो रही के तू? एक तो मेरा उए दिमाग खराब हो रहा है मेरा भाई के ऊपर, के बेरा के करेगा वो। आगन पर चल। आड़ तक कूदते आनी तेरा जी लिकड़ा है, क्योंकि डूंगा था। बकवास कर रही। आ जाई बे, किस्मत तेरे ना सिक्का होगी। इन सुसरा ने ठा के बगाऊंगा। ये सस्ते के लोग मतलब ले तो लिए, इन पे बैठी दिखे है ना, इसा लागा हॉस्पिटल के बेड पे बैठी से। याद आ जा सै, एक महीने कितनी सेवा करी तेरी। मन्ने तो यो ज्यां ताईं भर लिया था, अक हळवा है, मैं ठा के नून ते नून डगा लूं। वे इतना भारा भारा बनवा राखे लोह पे, मेरे पे उठते भी ना वे। तो ठा के स्टोर में गेर दिए इनने, मन्ने कोन्या अच्छे लागते। तो फिर नू करिए, खाती की दुकान पर जाके एक छोटा वो ले आइए, खटोला। घर में 15 फोल्डिंग सै, पर तन्ने खटोला ही चाहिए, क्यां ताईं? इब न्यू बताओ, खटोले जोगा देही है मेरी, तो खटोले पे बैठूंगी, पिलंगा का मन्ने के करना बताओ? खटोला अपना हल्का हो है, नून ते नून गाम में डिगा ल्यूं हूँ, किमे काम कर द्यूं घर का, बस। या बात कती साच बोली तन्ने, 5 फुटी मेरे नसीब में लिख राखी थी तू। बसा दिया होगा, दुनिया में साझा कर दिया, बात आ रही सै, कौन ब्याह था तमने ताड़ के पेड़े ने? रहण दे, लाइन लाग्या करती रिश्ता की मेरे खातर, वो तो तू पसंद आ गई बस। वा लाइन नू लाग्या करती, अक भाई इसा इसा छोरा मत देखियो, अपनी ने कुएं में धक्का दे दियो। तड़के तड़के तेरे मैं ही पाऊं सूं के? मैं गई थी थारे धोरै, तम आए थे टक भिड़ांदे मेरे धोरै, मैं तो आराम तै बैठी अपना काम करूँ हूँ। अच्छा, नू कहूँ थी, इनके सासरा जा आओ एक दिन और उसने पुचकार आओ छोरी ने। किसने? 2 महीने हो गए मन्ने जिक्रा करते, बहू की छोटी भाण ने पक्का कर दो रिश्ता अपने छोटने के लिए। 2 महीने मन्ने भी हो लिए नाटते ने, अक भाण भाण एक घर में ना खटाया करे। स्याणा अपड़ा मारे छां में गेरे। जुकर दोनों भाइयां का मन मिल रहा, कट्ठे रहे हैं, दोनों बाहण कट्ठी रहेंगी, बंधी बुआरी रहेगी घर की, ना कोई न्यारे घर की आगी। तीसरे दिन न्यारे डोबरे टिके पाओगे, फिर बढ़िया रहेगा। दुनिया के केस देखण लाग रहा सूं, ज्यां ती कहूँ मैं तेरे ते। रामधन के छोरा की बहू दोनों बाहण ना लागे थी, कै दिन बसाया उनने, हो गया न्यारे न्यारे, अर एक का तलाक भी हो गया। स्याणा, पांचों आंगली एक सी ना होया करे। बड़णी के संस्कार देख, घर ने कितनी बढ़िया ढाला संवारी है। मन्ने तो नू भी चिंता कोनी, के करना अर के नहीं। अरे ब्याह ते पहले की बात न्यारी होया करे। अरे ब्याह में जब दोनों एक जगह आओगी ना, तो दिक्कत बने बिना रहवे कोन्या। तू या बात कोन्या मानती। देखो ना, थम फर्क करो दोनों छोरां में, तो बहुआं में फर्क कोनी होगा, और जो फर्क नहीं होगा, तो उनके मन भी मिले रहेंगे। ठीक सै, के करना के सै? मैं नू कहूँ हूँ, आज तो हो गया वीरवार, थम नू करियो, कै तो ऐतवार ने कै सोमवार ने पाले ने ले जियो गेले, और छोरी के सिर पै हाथ धर आओ और रुपया दे आओ। अपनी बात हमेशा तन्ने मनवाणी सै। मेरी बात आज ती चाली हो, तो इब चाल ले। रली मिली रिश्तेदार है, देखे भाळे बालक है, सोनू ने भी वा देख रखी है। ठीक सै? ठीक। समझा कर बात ने। के करा माँ? अरे किमे ना, चटनी बनाऊं थी, आ गया? और के माँ, आ गया। के रहा फिर, के बोली तेरी बुआ? रह गई थी, छोरे की बाण भी बैठी थी उड़े। अच्छा। और सारी बातचीत होगी। चलो, सही हो गया यो काम तो फिर। हाँ, के देखा है? किमे ना। तो सच्चाई बात यह है, उसके बाण बाण है, परिवार तो है कोनी, वो अपनी बाण के घर नहीं रहे है। बाकी सब क्या ये मौज सै, सरकारी लाग रहा है। ठीक सै फिर, हाँ तो कर आया होगा ना? हाँ तो जबर हुआ ना माँ, इसने देखण खातर आओगे वे। भाई मन्ने? हाँ बेटा, तन्ने। तो माँ, मेरा आगे कोई जिक्रा भी ना करया थमने? ये तो खाली में बातचीत करने गया था। मेरे नू था भी बात समझ में आ जाएगी तो तेरे ते बतावांगे। ये बात समझ में आ रही है तो कल वे आ जाएंगे। तड़के आओगे? तड़के बुला ले माँ, फिर करना ही करना ब्याह तो अपन ने। ना फिर ठीक सै बेटा, तू एक काम करिए, थोड़ी बहुत साफ सफाई कर लिए। अच्छा, इसका क्या हो गया नू? बेरा ना माँ। नू तो या कदे ना रहा करे सै। मेरा समझ में आ गई, इसने मेरे पास सामान मंगवाया था। अच्छा, वो भूल आया तू। हाँ, इसका नू हो रही है, अपना अपना काम करया और उसे छोड़या। इसने कोनी बेरा, बाई काला झोला में है, काढ़ के ले आऊँ हूँ, इबे राजी हो जाएगी। अरे ठीक सै, मनु को बेटा, इसने थोड़ी सी समझा भी दिए, तेरी फिर भी मान जाएगी। थारी तो बाहण भाइयां की एक ही बात सै। और माँ, तै भी थोड़ी बहुत किमे तैयारी कर लिए, किमे लेन देन का कोनी होया करो। हाँ। सामान ले आइए, जब उनकी बात समझ में आ गई ना, तो गेले पक्का करके जाएंगे। ठीक सै, ले आऊंगी, चिंता ना करे तू, कोई कमी ना छोड़ा बेटा। चिंता तो माँ दूर होगी, छोरा मेरा पसंद आ गया, ऊपर तो नौकरी लाग रहा, मैं तो बेचिंत हो रहा हूँ। सही कहा बेटा, ये तो सारे फर्ज तन्ने ही निभाने सै, बाप तो भाई तो तू ही सै। ये बात तो है माँ। जा उस तै बतला ले। उस तै बतलाऊं तो रोटी टिका ली तुमने। डालू सो। क्या बात है? वो किस तरह बात नहीं उड़ता है? हैं? भाई, मन्ने किमे बात करनी तेरे ते। सारा बेरा मन्ने के बात करेगी। ठीक है बेबे, ब्याह तो करवाणा पड़ेगा, आज नहीं तो काल करवाणा पड़ेगा। तन्ने बेरा म्हारा फर्ज है, यो पूरा हो जाएगा। अर क्यों भगवान इसा नसीब किसे का बणावे कि किसी की उम्र पूरी ना हो और उस पर इतनी जिम्मेवारी पड़ जाए। भाई, अगर मेरा ब्याह ही करना है, तन्ने अपना फर्ज निभाणा है, तो वो ब्याह मेरी मर्जी तै ना हो सकता? तो तेरी मर्जी तै तो होगा बेबे, कल वे आवैंगे। ना, इसमें मेरी मर्जी कोनी। मेरी मर्जी कोनी? ए तो काल तू उसने देखिए, तन्ने पसंद आवै तो करिए। भाई, मन्ने देख राख्या एक छोरा। के बात करण लाग रही मधु तू? हाँ। मतलब मेरी भाण भी इसी है जिसने छोरा देख राख्या है? भाई, इसी की बात कोनी, बहुत बढ़िया छोरा है वो, खुश रखेगा तेरी बेबे ने। मधु, खुशी की और दुख की तो कोई बात ही कोनी, पर तू इसा काम करेगी, इसी उम्मीद कोनी मन्ने तेरे तै। मैं सबने छाती ठोक के कहूँ या बात है कि मेरे भाण बरगी तो कोई है ही कोनी, और तू किसी ने पसंद करे बैठी है। भाई, तेरी भाण बरगी आज भी कोई कोनी। मन्ने पसंद करया कोई, इसका मतलब यो कोनी मैं गलत राही चाल गई या मन्ने कोई गलत काम कर दिया जिससे तेरी नजर नीचे न हो। भाई देख, तन्ने ब्याह तो करना है मेरा, तो उसे गैल कर दे। मधु, सारी बात है बेरा तन्ने, अर फेर तू ये बात करण लाग रही है ना, मन्ने बहुत गुस्सा आवै है। तन्ने बेरा है बाबू ने के करया था। बाबू ने ना माँ छोड़ के किते और ब्याह करवा राख्या है, अर यो कलंक पूरा खानदान पर लाग रहा है। अर आज तू यो कदम ठा लेगी ना, तो जमा मरना हो जाएगा। किमे तो जीण जोगे बाबू ने कोनी छोड़ राखे। अर फेर तू ये बात करण लाग रही है, कम से कम सोच तो सही तू। ताऊ चाचा ने अपणा तो रहण की जगह दे राखी है, बेरा क्यों? क्योंकि आपां ने बाप का साथ कोनी दिया। और आज बेरा पाट जाएगा ना कि उनकी छोरी भी है, यो धब्बा पूरा खानदान पर लागेगा। देख बेबे, साफ सुथरी बात या है, मजबूर तो करे मन्ने कि मन्ने जबरदस्ती यो रिश्ता करना पड़े। मैं तेरी राजी में सब किमे करना चाहूँ हूँ, ताकि वे तन्ने आके देख भी ले, तू उन्ने देख ले, राजी खुशी ब्याह करवा ले, और ना तो सारे रास्ते हैं। ये कम से कम थोड़ी बहुत तो देख ले तू। जब गाम में म्हारा नाम लेके नू कह दे पड़ते, तेरा बाप भाज गया था, और आज अगर उन्हें बेरा पाटेगा। तो मैं भाज के ब्याह करण की ना कहती भाई, तू ए विदा करेगा मन्ने इस घर तै। अरे समाज आले यार, हैं? एक एक मिनट का बेरा पाट जा है, कौन के कर रहा है, कौन कितना कौन है, कल बेरा पाटेगा फेर। अरे भाई देख ले। देख बेबे, सारी बात मंजूर है, नू कहोगी ना जान दे दे अपनी, तो जान दे दूंगा, पर या बात मंजूर कोनी मन्ने तेरी बिल्कुल भी। और बता दी है, कल वे आवैंगे। और मन्ने इब्बे जवाब चाहिए इस बात का, कदे म्हारी बेइज्जती कराओगे आड़े आ रहे हो, और तू कोई कदम ठावे। कोनी बेइज्जती कराऊं भाई, जिकर तू कहेगा, नुए चलेगी तेरी बेबे। ठीक रहेगी बेबे, नहीं तो सच्चाई कहूँ, जै तन्ने कोई गलत कदम ठाया ना, दो लाश पाऊंगी इस घर में। और ये खाली जुबान की बात कोनी, हकीकत है। कल वे आवैंगे, तैयार हो लिए। इब नजर क्यां दी चुराण लाग रही है? गुट्ठी आड़े धरणी जरूरी थी? अर सोना के भाव हो रहा है माँ? इब तसल्ली भी कोनी, आड़े पड़ी एक और किते गेरी है तन्ने। भाई, वा तणक वणक सी तो हूँ है, तेरे बाबू ने बनवाई हल्की। मैं बर्तन मांजू थी, मैं कहा किते टूट जा, रगड़ मारती टाइम मन्ने धर दी और उसके मैं पड़ गई, मैं की करूँ? काढ ले तो फिर। मन्ने ना लगता बाबू इसमें पड़ी है। पड़ी तो इसे में है, और कित जावै थी? फिर काढ ले, क्यां दी शिक्षा देण लाग रही सै? खाली करूंगा पाणी ने इसने, खाली करूंगा बाबू इस पाणी ने, जिब टोवांगे। जिसने गलती करी सै ना, सजा भी उसने मिलेगी। इब सीले पाणी में हाथ देगी जब बेरा पाटेगा। काढ। ओ बाबू, क्यों बात की रामायण बना राखी सै? ले मैं काढू हूँ। भाई, मैं कढवा लूंगी। मैं नू कहूँ थी, माँ अर बाबू काल आवैंगे सवेरे 10 बजे। होगी बात। इस गुट्ठी ने छोड़ो, नई बहू की गुट्ठी बनाण चालांगे काल सुनार को। ये तो बढ़िया काम हो गया। एक काम करिए रे, रामे धोरै चल्या जाइए डेयरी पे, उड़े ते बर्फी बर्फी ले आइए और पनीर भी, कदे जाके सागर धोरै खड़्या हो जा। देसी का हलवा इन्हें बना लेंगे। हलवा भी बन जावैगा और स्याणा पनीर जरूर लेइयो, क्योंकि पालक तो मैं प्लाट मां तै काट ल्याऊंगी। Our new करियो, 5 किलो गुलदाना भी है, बांटना तो पड़ेगा सुण सामण। और के? सुण ली के ऊपर आला ने फिर तो। हाँ। बधाई हो तन्नै। अरे तन्नै बधाई हो, रिश्ता तो तेरे आवैंगे। क्या हो गया? इन तै कह के गया था बाबू मैं, अक मन्नै कोई ब्याह ना कराणा। समझ में कोनी आई इनकै एक बार की। इनका सारा कुणबा का ठेका हमने ले लिया के? गोद लिया उन आड़ै बिठा दे आंगण में ल्याके। कुआं शीशा आगै खड़्या के शीशा देखिए, कोई कोनी ओटेगा तन्नै। ये तो तेरी भाभी का धन्यवाद कर, इसने बात पक्की कर ली। क्या की बात पक्की कर ली? भाई, सारी बात पक्की हो ली। काल रुपया देण आवैं हैं, खड़े पैर क्यूकर नाट जावां? तू तो बात पक्की की बात करै है माँ, लोगां की छात पक्की हो तो ढूंढ पाट ज्या। बात सुण रे, और लोगां का ढूंढ होगा जो पट जाता होगा। यो कुंडू का घर सै, जो जुबान दे दी उस पर खरा उतरया करूं मैं। उस छोरी गैल तेरा रिश्ता होगा तो होगा। तो बाबू, तेरा ही खून सूं मैं भी। जब मन्नै किसे तै किमे बात कर राखी हो, वे कुकर छोड़ दूं? मन्नै भी तो पूरी करणी पड़ेंगी। मेरी जबान की कोई कीमत है कोनी? अरे क्या की बात, कुण सी बात है? किस तै के वादा करया तू? मैं किसे तै प्यार करूं हूं अर उसे तै ब्याह करूंगा। माड़ी मोटी शर्म सै कोनी, बाप कै स्यामी खड़्या सै तू, करै सै प्यार यो। तो आज ना बोलूंगा, कद बोलूंगा भाई? जुबान नै चुप कर ले तेरी नै, और जो हम करण लाग रहे हैं ना, सही करां सां। बराबर का हो रहा बेटा, नू हाथ ना ठाया करै। तो बाबू, हम भी तो इसका भला चाहते होंगे, समझा दे माँ इसनै, इसका बड्डा भाई हूँ। मन्नै तेरा बुरा कोनी करूँ। इतनी पुरानी रिश्तेदारी में के जवाब देवांगे? नाक निकट जाएगी तेरे बाबू की। माँ, तन्नै जबान जबान की पड़ी है, तेरे बेटे की कोनी पड़ी। मैं पागल ना हूँ और ना मेरे घर के, जो मेरी एक बात पर हाँ भर दी। उड़ै सारी रिश्तेदारी में जिक्रा हो रहा है कि दिव्या के देवर कै जावैगी इसकी बेबे। अब उनकी के इज्जत रह जावैगी, के जवाब देंगे वे? जवाब के देणा था जिब हमने कह दी, इस घर में आओगी तो इसे में आओगी। भाई, तू मेरे पै आज कहवा ले, चाहे काल कहवा लिए, तड़कै वे आवैंगे ना, उनकै स्यामी भी या ए बात कहूंगा अक मैं ब्याह कोनी करूं और किसे तै प्यार करूं हूं। शाणा, इब देख लियो, मन्नै भी जबान दे रखी अपणे घर क्यां तै। अरे, सारे किते के तेरी चालेगी। अरे, बड्डा छोटा कोई कोना के? तो मन्नै फांसी दे दे बाबू, पर मैं ब्याह कोनी करा सकता। तू और के चाहवै है? तेरे चक्कर में बड़ले का भी उजड़ जा, हैं? नू चाहवै के तू? मैं साले की खाल तार दूंगा, बताऊं सूं। के खाल तार देगा बाबू, छोड़, आपणे तै जा लिया यो। गैल गैल गेड़े दे दो ने तो दिन ही दिन देखणा पड़े। जिन्नै काला मुंह कराण की, गू खाण की आदत पड़ जाया करै ने, शर्म लिहाज उस आदमी किमे ना मांग्या करै। किमे कह ले भाई, मेरा फैसला कोनी बदलै। पछतावैगा एक दिन, थोड़े दिन के चोचले हो सैं। भाई, जाके बहू नै संभाल, रोंदी गई है वा। के संभालना होता माँ। के कह है वो लाड साहब? किमे ना कहंदा हो। सुण, नाट जी थारे घर क्यां नै, क्यूं आड़ै आके अपनी बेइज्जती करावैं। मन्नै तो पहले ही बेरा था यो होणा है, क्यों घर का लाडला बेटा है ना, चालेगी तो उसे की। स्याणी, गंदा गैल गंदा नहीं हुआ जाया करदा। हर रिश्ते तो प्यार प्रेम तै चाल्या करैं, जबरदस्ती तै नहीं। बिना धमका के, डरा के मना भी लेंगे ना, अर कल नै वा इस घर में आएगी, यो उसनै परेशान रखेगा, तेरा मेरा जी कायल होगा, के फायदा सै बावली? जोर जबरदस्ती के रिश्ते नहीं चाल्या करैं। हाँ, मन्नै बेरा तो है, चालनी तो इसे की है। मेरी तो इस घर में कोई इज्जत ही कोन्या, और इब ना किमे काम करूँ, आगे तो मन्नै किमे कह ना दिए। अरे फिर मैं कौन सा कुआ झेरा में पड़ूं? जा, खेत में ट्यूबवेल लाग री। मंजीता। हाँ भाई। हो गया हो तो बेबे पाणी चालणा, ले चल, चालांगे। अरे पाणी तो हो रहा है, नहा तो लिए भाई, पर वा चालण आली तो टाल होगी आज। के हो गया? अरे हो के गया, उनके घर कुणबे में कोई मर गया होगा भाई। फोन आया था, बोला उसके दिन बाड़ी होया पाछे और फिर बता देंगे, जब आ जियो। मैं तो उड़ै तै तावळ तावळ में आया हूँ, बाकी उन गैल गलत ए बणी है। गलत तो होया ही है भाई, पर बणे के, भगवान के आगे के किसे का जोर चाले है? या बात तो सही है, किसकी चाले उस ऊपर लागे। अरे या तो ठीक सै, मन्नै एक बात बता, कितना जाडा हुआ है और ऊपर तै चप्पल फंसा जावे है और खेतां का उड़ै काम। अरे बेबे, तू घणी टेंशन ना लिया करे, नहर महकमा में इसा ए काम हो सै। अरे मन्नै किमे काम भी कोनी करके आणा, उड़ै जाके देखभाल एक बार देख आऊँ, फिर आ जाऊँ अपने घरां। अरे भाई, खेतां में के तो चालना पड़े है। अरे तू वा छोड़, कित सै वो? तन्ने के बेरा कोनी भाई, दिन धोले मूत पी के आ जा है। म्हारी होगी लड़ाई और भाज गया उल्टा, होगा किसे ठेके पे। तू इतनी टेंशन ना लिया कर, देख मैं नौकरी लाग गया हूँ, मैं सारा सुलझा दूंगा इब। भाई, मन्ने तो तेरी टेंशन थी बस, इब तन्ने नौकरी मिल गई, मेरी या टेंशन खत्म होगी। मेरी ओड़ तै किम्मे करो, और बाकी भाई आंख्यां आगे नू के देख्या जा है। बेबे, घणी बहस करनी ठीक कोनी होंदी। Our new भी अपणा आगे पाछे है कौन, एक वो ही तो सै, घरां आके पीवे सै, पी लेण दिया करे। ठीक सै भाई, कोना लड़ती। चल रोटी घाल दूँ तेरे? घाल दे, आजा। हाँ, चल। यार, आज तो खुशी का दिन है, सारे रास्ते साफ कर के आ रहा हूँ, अर तू मायूस होके मेरे धोरै आई है। तन्नै बेरा है, आज मन्नै घर क्यां तै साफ कह दी, ब्याह करूँगा तो तेरे तै करूँगा। सोनू, तू आगे बढ़ जा अपनी जिंदगी में। तेरे घर के तेरा रिश्ता पक्का करे थे ना, तो जित वे कहें उड़े ब्याह करवा ले तू। किसी बात करे तू? होश में भी है कि नहीं? होश में ही हूँ, जब ये बात कहूँ तेरे तै। अपनी दोनों की भलाई इसे में है, जित घर के कहें उड़े करा ले ब्याह। मधु, कै तो मन्नै उस दिन तेरी बात मजाक लागै थी, अर कै तू इब मजाक कर रही है। मजाक ना कर रही मैं, सच कहूँ हूँ, क्योंकि मेरा रिश्ता पक्का कर दिया घर आळां ने। मेरे कानी देख, मैं भी तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ यार। उस दिन तो मैं बस तेरे मन की बात ल्यूं था, मैं किस तरह रहूँगा तेरे बिना? मन्नै बहुत कोशिश करी है तेरे ताईं पहुँचण की, नू ना आया, सब क्यां के खिलाफ होया हूँ। हाँ तो मत हो किसे के खिलाफ मेरे खातर, तेरा मेरा साथ उरे तक ही था। चला जा तू। कित चला जाऊं यार, मन्नै कुछ ना दिखता तेरे बिना, मर जाऊंगा यार। सुणै है ना तू? वाहे तेरे आली बात है, कोई किसे खातर ना मरदा, सब नै जीणा पड़ै है, और तू भी जी जाएगा। मत जा यार, प्लीज। जाणा पड़ेगा मन्नै। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए। जीना वो क्या जीना, वो भी क्या जीना, जब यार जुदा हो जाए। हाय, कोई दूर ना जाए, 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 कोई दूर ना जाए। दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा। रब की कसम। सुणे है के? रब की कसम। हाँ। यारे, नहीं तेरे सोनू। गुजारा। सोनू। दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा। मधु, बेटा, इतनी दुखी क्यों हो रही है तू? चिंता ना करे, our new कहा करे, बेटी जब स्याणी हो जा तो ब्याह तो करना ही पड़े सै। हाँ माँ। माँ, जब मैं चली जाऊँ ना, तो तेरा भी ध्यान राखिए अर मेरे भाई का भी। तो तू के दूर जाण लाग रही सै इसी? ल्याया करांगे तन्नै जब जी करेगा मिलण नै। अर वा ए बात सै बेटी, म्हारी चिंता ना करे तू इतनी। देख, तू उड़ै दाऊं रहिए, उलाहने ना दुआइए हमनै बस। म्हारा तो उस्से में सिर ऊंचा हो जाएगा। चिंता ना करे माँ तू, तेरी बेटी की तरफ तै तन्नै कदे भी कोई शिकायत ना मिले। बस बेटी, मैं यही बात सुणना चाहूँ थी तेरे मुंह तै कि मेरी बेटी की छोटी सी भी शिकायत ना आवै, अक थारे मधु नै या गलती कर दी। हाँ माँ, जुकर थमनै मेरे तै कही, मन्नै तो उस्से ढाल करया है। बस तो, इब न्यू माड़ा मन ना करे बेटा, भगवान सब भली करेगा। माए, लिया मधु नै। ले आऊं सूं भाई। ल्या मौसी, उढ़ा दूं चुन्नी? हाँ, उढ़ा दे बेटी। मौसी, आज तै मधु म्हारी होगी। बेटा, मधु तो थारी ए सै, बाकी रुसमाना और कर दो गोद आला। हाँ भाई, बाकी सामान कित धरया है? बेबे, वो तो गाड़ी में रह गया। ठीक सै भाई। शर्म तो नहीं आई होगी तन्नै, यो लाल जोड़ा पहनती आणा? बाबू, इसकै शर्म लोह होगी कोनी आंख्यां में। मेरा भाई नै तो खागी, इब इस छोरा नै भी खावैगी के? कितनी माया के लाल बर्बाद करेगी। के सोचा तन्नै? तू इब घर बसा लेगी, अपना संसार बसा लेगी। एक माँ की बददुआ है तन्नै, कदे खुश नहीं रह सकती तू। मन्नै मेरा बेटा खोया नै, न्यू तू भी तड़प तड़प के मरेगी। तेरे जिसी छोरियां की वजह तै प्यार पर विश्वास उठा छोरियां का। अरे के बिगाड़ा था मेरा भाई नै? के हो गया दोनों का? मर गया मेरा छोरा। अर तेरी वजह तै मरया है। वो सारा परिवार तै लड़या सिर्फ तेरे खातर। अर उसकी चिता की राख भी ठंडी नहीं हुई, अर तू फेरे बैठण नै तैयार हो रही है। शर्म आई तन्नै माड़ी मोटी? मधु, कौन है ये? अर के कहण लाग रहे सै? माँ, जिसतै या प्यार करया करती ना, उसके घर के हैं ये। प्यार? हाँ माँ, प्यार बहुत घणा करूँ उसतै। अर मन्नै मेरे भाई तै बताई भी थी, उस्से गैल ब्याह कर दे भाई मेरा। पर यो न्यू बोल्या, यो काम ना हो सकता। और अगर तन्नै दोबारा उसका नाम लिया, तो दो दो लाश देखेगी। तो मैं थारी इज्जत खातर जित तम कहो हो, उड़ै ब्याह करण नै तैयार होगी। शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै, अपणे मुंह तै प्यार की बात करण लाग रही तू। जो प्यार करे था नै, वो तो दुनिया छोड़ गया। अरे दो मुंही नागण तू, दोगली, कि तेरा ही भाई पे इल्जाम टेकै सै कि इसनै ब्याह नहीं होण दिया थारा। एक बाप तो उसके बुढ़ापे का सहारा, एक माँ की कोख खोस ली तन्नै। अरे मधु, मधु, बेबे, मधु, मधु, बेटा बोल। मधु, मधु, क्या हो गया? बेबे। अच्छा। माँ। मधु। से। मधु। बेबे। बेटा, मधु। आंटी, मधु नै जहर खा लिया और उसनै इसमें साफ साफ लिख रख्या है कि मैं सोनू तै बहुत प्यार करया करती और मैं सोनू के बिना अपनी जिंदगी नहीं जी सकती। भाई, तेरी इज्जत खातर मैं किसे और तै ब्याह करण नै जरूर तैयार होगी, पर मैं सोनू के बिना किसे का घर नहीं बसा सकती। तो भाई, तेरी इज्जत इस्से में बचेगी कि इब तेरी भाण जीणा ना चाहती।